नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। आप सब ला नवरात्रि पर्व दशहरा की ढेर सारी शुभकामनाएं। संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाना चाहत हौं हमर गांव खम्हरिया, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़, जिहां बिराजे 21 बहिनिया। मैं 21 बहिनिया के आप मन ला दर्शन कराना चाहत हौं, तो एकर लिए आप मन हमर चैनल में जुड़े रहो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो। हमन आ गए हैं माता जी के दरबार में, और सबसे पहले ये बैठे हैं तीन जन, ये तीनों जन पंडा है। तो पंडा मन से पहली परिचय ले लेथन। अब ये पंडा बबा मन ही हमन ला माता जी के दर्शन कराही। ये हरे बड़े पंडा बबा, आपके नाम का है? देवरल यदु। का काम करथा बबा? पूजा पाठ करथन। बबा, समिति के मुखिया कोन हरे? अश्विनी यदु। अच्छा, ठीक। बबा, आप मन के समिति कब ले चलत हे? 22 साल हो गए हे। 22 साल ले पूरा 21 दुर्गा बिठावत आत हव? नहीं, पहले एक दुर्गा रहिस 9 साल तक के। हाँ, 9 साल पूरा होए के बाद? 9 साल होए के बाद नौ दुर्गा होइस हे। अच्छा, अच्छा। 9 साल तक के। हाँ, ओकर बाद बबा 21 दुर्गा। 21 दुर्गा। ठीक है बबा। ये हरे हमर बबा दूसरे नंबर के पंडा। बबा, आपके नाम का है? लव कुमार निषाद। आपके काम का है बबा? बस सेवा, माता के सेवा बजाना। अच्छा, बहुत बढ़िया बबा। ये हरे हमर तीसरिया पंडा बाबा। हाँ। बाबा जी, आपके नाम? अनिल कुमार यदु। अच्छा, आपके पिताजी? गोविंद यदु भैया। अच्छा, आपके काम का है? अभी पंडा बैठे हैं तो माता के सेवा करत हँव भाई। अच्छा, बहुत बढ़िया, माता जी की सेवा में लगे हो। हाँ। जी, हमन माता जी के दर्शन के लिए आए ना, आप मन से अपेक्षा करथन कि माता जी के दर्शन कराओ। बिल्कुल, हमर कामे का हे भैया, आप आए हो तो आप ला दर्शन करा देथन। पहली पूजा गणेश जी के होथे, तो पहले हमन ह गणेश जी के दर्शन कराथन। गणेश जी के दर्शन कराए के बाद माता जी के दर्शन करबो। कैसे बाबा जी? ठीक है। गणेश जी के दर्शन करे के बाद हमन ह लंगुरवा जी के दर्शन करत हन, अउ आगे के दर्शन आप मन ला बाबा जी कराही। ये लंगुरवा भी है, जे हमर पंडाल के रक्षा करथे, एकर बाद हमन हर एकर बाकी पंडाल के रक्षा करथे। ये माता लक्ष्मी जी, ये गंगा मैया, ये यमुना मैया, ये माता त्रिपुर भैरवी, ये माँ रोहिणी देवी, ये माँ शैलपुत्री, ये माँ ब्रह्मचारिणी, ये माँ चंद्रघंटा, ये माँ कुष्मांडा, ये स्कंद माता, ये माँ कात्यायनी, ये माँ कालरात्रि, ये माँ महागौरी, ये माँ संतान सुंदरी, ये माँ तारा देवी, ये माता धुप्पा देवी, ये माँ छिन्नमस्तिका देवी, ये सर्वमंगला माता, ये माँ पाताल भैरवी, ये माँ सरस्वती। माँ आदिशक्ति है, सबके कल्याण करने वाले, सबको आशीर्वाद देने वाले माँ भगवती मातेश्वरी सिद्धिदात्री है। हमन आप मन ला 21 माता रूप के दर्शन करा चुके हन। अब भैरव बाबा जी के दर्शन करात हन। ये भैरव बाबा जी, जब 21 माता के आप दर्शन करे, यदि कहूँ भैरव बाबा जी दर्शन नहीं करे, तब तक दर्शन अधूरा है। अब हमन आप मन ला 21 माता माता के रूप के तो दर्शन करा चुके हैं और हमर खम्हरिया गांव में सुग्घर विराजमान हे। आवव और दर्शन करव और आप मन बर हमर समिति के ओर से भोजन प्रसादी के रूप में व्यवस्था किए गए। ये चैनल ला सब्सक्राइब करव और हर परंपरा के वीडियो आप मन ला दिखाए जाए। जय माता, जय माता। बाबा जी, हर साल भंडारा कार्यक्रम रहत रहिसे, ए साल हवय कि नहीं है? हर साल के भांति ये साल के भंडारा कार्यक्रम हेवय। जतका श्रोता बंधु हे, वो सब आए और महाभंडारा के प्रसाद ला पावय। जय माता।